साले रात दिन इसने दौड़त रहिथे, कहीं एला कहीं बीमारी उमारी होही का जी? महूँ के लगथे का? हाँ, बीमारी होही लगथे मोला। अब पूरा सुखा गे हे। अब पूरा काली हो गे भाई। तो खाए पीए नहीं का हे? रोज के दोनों टाइम, सबेरे देखबे ते दौड़ते रहिथे, शाम के देखबे दौड़ते रहिथे। अरे घर में रहितिस, मैं एक दिन बिहन्ना बाहिर करे जात रहेंव 5 बजे। हाँ। ये साले के देखे हँव। वो पहाती? आगे भाई। हाँ। तो? अरे। मैं देख, मैं इतनी जात रहेंव बाल्टी धर के, हाँ। पीछू ले आवाज आथे खड़तंग खड़तंग। मैं डरा के, मैं कहेंव मोर पीछू कोई भूत पर गे। मैं कहेंव अब तो मैं पीला नीला होय। हाँ, हाँ। अचानक से देखेंव, मैं रुकेंव, मैं डर के मारे मैं अब पूरा अपन पति में पूरा बना ले रहेंव कि अब कुछ नहीं होवे, मैं भूत से सामना करिहूँ। ऐसे लहुट के देखेंव, हाँ। यही रहिस। पगला गे होही तइसे लगथे यार। तेन दिन मैं जान डरेंव। हाँ। ये जेती ले दौड़त दौड़त जाथे ना, हाँ। वो साइड में बाहिर भाठा नहीं जाओ। ऐसे का? हाँ, अरे सब घर के सामने में रोड हे, ओकरे बगले में बात करना, कोई चीज नहीं दे। चली तो। चली। अउ वो का होइस ते वो रागनी ल कहिहूँ कहत रहे तेन? हाँ यार। हाँ? अब आज बताहूँ कहिके हे। आज? आज कुछ भी हो जाए, फैसला आज करहूँ कहिके हे। तो आज ओका प्रपोज कर दे। अब आज कुछ भी हो जाए, होना चाहिए पगला। हाँ। ले ना यार, तो काहे ते प्रपोज करबे ना, तो महूँ कुछ आइडिया मिलही। तो मैं तो खबर बताहूँ ना। तै प्रपोज करबे तो मैं देखिहूँ। हाँ। मैं सीखिहूँ। अरे तै मोर गुरु तो हे। बस अतके बात हे, मार परही तो मैं नहीं रहूँ भाई। चल फिर, चल, है ना? चल, चल, चल। ए रागनी। हाँ। अरे सुन ना पगली। हाँ, का हो? कहाँ जात रहे? बस ऐसे ही जात रहे। अबे ए करिया, ते जा ना बे, ते जा ना भाई। ले ना सीखिहूँ तू हम। अरे यार, अरे मोला कुछ आपसे बात करना है भाई, आपसे बात करना है ना यार। 2 मिनट। ले, जा थोड़ा जा। सुन ना पगली। हाँ। ये जगह नहीं बने, चल ना थोड़ा बैठ के थोड़ा बात करते हैं। ठीक है ना, चल ना। सच में? अरे मोर जानू। सुन ना रागनी। हाँ। एक चीज बोलों। बता ना। नाराज तो नहीं होबे ना? सच में? नहीं होवँव। मैं तोर से भक्कम प्यार करथों पगली। कैसे का? अउ ते हा? महूँ मया करथों, लेकिन एक प्रॉब्लम है। अरे पगली, प्रॉब्लम ना मत पूछ, तोर हर प्रॉब्लम ना सॉल्व मैं कर दूँ ना पगली। तोला माँ कसम, एक चीज आखिरी घाव बतात हों, मैं ना तोर बिना नहीं रह सकूं रे। अब कब तक इसने मिलजुल करत रहिबो, है ना? मैं हा बंधन में बंधना चाहत हों पगली, मैं तोर से शादी करना चाहत हों रे मोर जानू। सुन ना, शादी करना चाहत हो, हाँ। लेकिन मोर एक शर्त है। शादी करबो तेमे शर्त है? मैं पुलिस वाले लड़के कना ही शादी करना चाहत हों। मोर पति जो रहे, वो पुलिस वाला ही रहे। ऐसे का? हाँ, मैं ऐसे अरे गरे कना मैं नहीं शादी कर सकूँ। सुन पगली, हाँ। ते पुलिस वाले कहिथस, मैं एसपी, सीएसपी, डीएसपी, हवलदार, कलेक्टर, हर चीज बने बर तो मैं राजी हों पगली। ते बोल ना रे मोर जानू। लेकिन मोला पुलिस वाला ही। अरे बिल्कुल पगली, अभी मोला ट्रेनिंग करन दे 4 महीना, ओकर बाद में देखबे ना, एसपी, ऊंचा पोस्ट, कलेक्टर, डीआईजी। एक मत, पहले बन के दिखा। अरे पगली, मैं बन के देखात हों, तभे मोर से शादी करबे ना। हाँ, मैं अरे पुलिस वाले बनबे तबे शादी अरे मोर शरीर ला देख रे पगली। हाँ, रहे तो एकदम अच्छा है। भक ले लग जाहूँ सर्विस में, माँ कसम। अरे हाँ, फिर ते में शादी करबो। अरे पक्का। पक्का है ना? मैं पुलिस वाले बनबे, मैं तुरंत शादी करूँ। ऐसे ना? हाँ। देख, बाद में मुकरबे झन। नहीं मुकरँव, तो पुलिस वाले बन के आ। ऐसे ना, मैं पक्का पुलिस वाले बन के आथों, ठीक है? हमर होने वाले बच्चा भी पुलिस वाले बनही, यहाँ तक कि ना तहूँ पुलिस वाले बनबे। पहले तय तो बन ले, फिर मोला, फिर लइका के बारे से सोचबे। अरे देखा कर, सिर्फ मोला 2 महीना भर के टाइम दे, ट्रेनिंग करना पड़थे ना पगली, है ना? हाँ, ठीक है, तो पूरा ट्रेनिंग ले। पक्का है ना? बन के आ, फिर हम तुरंत शादी करबो। देख भाई, बाद में पलटबे मत, बात ला नहीं पलटस ना। नहीं पलटँव, बिल्कुल नहीं। लेकिन शादी मोर से होही। कब? जब मैं पुलिस वाले बन जाहूँ तब। ठीक है, ले फिर मैं अभी चलत हूँ। हाँ, ले महूँ जात हूँ। मैं थोड़ा ट्रेनिंग करना पड़थे ना। हाँ, ले ठीक है, तो बन के आबे। अरे पक्का आहूँ रे मोर जानू, तोला कैसे छोड़ दूँ रे मैं कच्चा कली। ले चल, ले, ले, जा। बाय। बाय। हो गे पूरा बात क्लियर। बात तो हो गे, लेकिन एक एक ठन बात हे, बड़ा लफड़ा हो गे यार। हाँ। साले बताए के इच्छा भी नहीं होथे यार। बता दे यार, वो डराए वाला बात नहीं है। ऐसे प्यार मोहब्बत तो खैर भक्कम करथन। हाँ। सब चीज होथे प्यार मोहब्बत के बीच में। ओखर दाई ददा मन जान डरे हे का? अरे नहीं यार, एक ठन शर्त रख दे यार। अच्छा। काय किथे बता? ते जब पुलिस वाले बनबे ना, हाँ। तब तोर से शादी करहूँ, नहीं तो नहीं करूँ कि दीदी भाई। इही कर मैं हड़बड़ा गे हूँ। तभो ले केहों मैं, हाँ? हाँ। मैं ट्राई करत हूँ, ट्रेनिंग करत हूँ करके। अरे तो कहिते नहीं, मैं तो कलेक्टर हूँ कहिके। कैसे झूठ बोलत हूँ बे? अच्छा, परिवार जिंदगी के सवाल हे भाई। जिंदगी मौत के सवाल हे भैया। तो कोई बात नहीं, छोड़ हटा के देते। का पुलिस वाला बनबे? नहीं, अरे अजमाए म काय रखे यार, काबर लड़की ल देख के ना। तो वो पुलिसे वाला तीर बिहाव करहूँ कहिथे। पुलिसे वाले कर बिहाव करहूँ कहिथे, अदरवाइज कोई काकरो से नहीं करूँ कहिथे यार। अच्छा। हाँ, इही चिंता म हों तो महूँ हा। तो मतलब जैसे पुलिस वाला महूँ बन जाहूँ तो मतलब ऐसे पूछत हों गा, मतलब पुलिस कैसे तैं नहीं बनबे? अबे ते को दौड़ भाग सकबे बे गेंडा, हाथी जैसे पेट ह निकल गे, ते पुलिस वाले के सपना देखत हस। नहीं, मैं ऐसे नहीं कहत हों गा, मैं तो बने बर एसपी बन जातेंव ढोल ढोल। हाँ, हाँ। समझे? हाँ, हाँ। लेकिन का हे, जेन समय वो पेपर वाला आय रहिस ना, अच्छा, अच्छा, हाँ। मैं पेन का खोज डारेंव घर में। हाँ, हाँ। नहीं मिलिस। ऐसे का? दुकान गेंव। हाँ। दुकानों में नहीं मिलिस। पेन? मोर गुस्सा कहूँ आ गे। मैं कहेंव नहीं जाओं, नहीं बनना मोके एसपी। अब तभो ले मैं ट्रेनिंग, अभी का हे, छत्तीसगढ़ में ना पुलिस भर्ती लेत हे, हाँ। है ना? अब जाके महूँ थोड़ा आवेदन वगैरह फॉर्मेलिटी निभा देत हों, ओकर बाद तो जो भी ट्रेनिंग व्रेनिंग हे ना, वो वो टूरा हा, वो दौड़त नहीं रहिस हे? हाँ, हाँ, हाँ। मोके लगथे पुलिस वाला बर होगा नहीं पो। लग सकथे, हो सकथे। तो शिवा पुलिस ट्रेनिंग एकेडमी में जाब। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ऊंचे तो विचार लगा हूँ। लगा हे ना? हाँ, हाँ। मोरो बात कर देबे यार। ले चल, ठीक हे, देखत हूँ। ठीक हे। हाँ। चल, ठीक हे। ले चल, ले, ठीक हे, तो मैं आत हूँ, ले। हाँ। ए रागनी, रुक तो, रुक तो, रुक तो। तोला का हो गे? एक ठो बात पूछना रहिस हे। हाँ, बता ना। तोर ढोल ढोल के चलथे का? तोला का करे बर? मैं पूछत हूँ। त पूछे से मतलब का हे? तैं वही ला कहे हस का कि पुलिस वाला तीर बिहाव करिहूँ, ऐसे कहिके? हाँ, मैं शादी करूँ त पुलिस वाले कना शादी करूँ, तोला का दिक्कत, तेला बता। मतलब मैं कहत हूँ, जैसे ढोल ढोल पुलिस नहीं बनिही, मैं बन जाहूँ त? और तो करबे? अब तोर ज्यादा नहीं होत हे? मतलब तैं पुलिसे वाला तीर करिहूँ, ऐसे कहे तब कहत हूँ। हैं? मैं ओला बोले हूँ ना, मैं तोर से काय बर शादी करूँ? तैं पुलिस वाले बन जाए, कछु बन, मोला का करे बर? तो पुलिस वाला तो नहीं करता। पुलिस वाले ही कना शादी करूँ। हाँ। तोला भी बनना त बन, सोचहूँ मैं। ले ना, चल ठीक हे, हाँ। सोचबे ना? हाँ, सोचहूँ। ठीक, ठीक, हाँ, सोच के बता, हाँ। ठीक हे, हाँ। ठीक हे, हाँ। जगह पर कदम ताल शुरू करेगा, शुरू कर। हाँ। अबे हाथ ऐसे कर रे। हाँ, एक, दो, एक, एक, दो, एक, एक, दो, एक। हाँ। एक, अच्छा से उठा बे। गोड़ अच्छा से उठा। एक, दो, एक। अबे जोजवा, हाथ ला मत हलाओ, ऐसा सीधा रखो हाथ, छाती निकालो। अब एक, दो, एक करो। एक, दो, एक। एक, दो, एक। एक संग करो बे। एक साथ सबके ऊपर उठना चाहिए, एक साथ। पहले ये तरफ। एक, दो, एक। एक, दो, एक। तैं बे, ऐसे करथे बे। तोला अलग से ट्रेनिंग दे पड़ही का? लगान सर। तैं हा, तोला 100 पुशअप मरवाहा बे ऐसे मा। जी सर, मैं ढंग से करके दिखाता है। रुक, तू रुका रे। तैं करके दिखा। एक आए बे, एक आए। ऐसे करथे बे। छाती निकाल। हाथ ला ऐसे मत कर, ऐसे रख। हाँ। सावधान। विश्राम। सावधान। जाओ बे। राउंड लगा के आओ, 10 राउंड। अबे एती नहीं, एती, एती, एती जाओ। जाओ। चल यार, पुलिस भर्ती ट्रेनिंग में जाना हे, फॉर्मेलिटी वगैरह सब जमा हो गए हे, चल तो चलना चाहिए। अरे, अरे, रुको तो रे। ये तुम तीनों कोई दौड़त दौड़त काला का कुकुर माका ला दौड़ात हो के बेंदरा भालू आ गए रे? अबे ट्रेनिंग करत हन पुलिस वाला। का के? पुलिस के। पुलिस। अबे ढीला पोल्ला, हैं? धरबे त मुठा भर मांस नहीं हे, ये पुलिस के ट्रेनिंग करत हस रे। अब तहूँ पुलिस बने ला हस रे। साले, हिजड़ा नहीं तो, तोला तो रेलवे स्टेशन में जाके नहीं, ट्रेन के बोगी में ऐसे ताली बजाते थे। कैसे गोठियाथस यार? अब तहूँ आस यार। हाँ, महूँ दौड़ाथँव भाई, पुलिस बनना हे मोला। अरे ते का पुलिस बनबे बे, बड़े बड़े शादी पार्टी होथे ना, तेमे नहीं आए, खाना वाना बनाए बर जाथे। ते जा साले हिजड़ा, भागो बे। ए, चुप बे। तैं का हमर हंसी उड़ाथस? तैं का आदत बनाए हस, तेला बता ना बे। अबे, ये सीन ल देख के तुमन ला अनुभव नहीं लगे बे, एक काय करे ला हे कहिके। मैं तो पुलिस बने ला हों बे। साले डोकरा, तैं तो 40 साल ऊपर हो गे बे, त कहाँ पुलिस पुलिस बनबे तैं? पुलिस बनबे। बाबा हो गे तैं, बाबा, सियान हो गे। मैं सियान हो गया। नाती नौतरा खेला जा घर में, जवान जवान के। वो बात तो सब छोड़ बे, तुंहर ट्रेनर कहाँ हे बे? ओकर से तोला का काम हे? अबे पुलिस मैं बने ला हों ना बे। वो दोती हे, जा बात कर ले। ओ तरफ हे, पीछे तरफ। चल जाओ बे। आजा बाबा। अबे सचिन, सुन ना, ये साले नवा नवा आए हे, मोला रगड़ा कहिस हे। हैं? रगड़ा कहिस हे? अब मोला न भैया, मैं महिला बन के एकर ताली पीटबे कहा। अब मोला खाना पीना हलवाई कहा दिस मोला। अगर ना, ट्रेनिंग में एकर। अगर ट्रेनिंग करत करत हमर टीम में आ तो गए ना, हाँ। एला साले ट्रेनिंग में बताबो रे। ट्रेनिंग में बताबो। बदला ले ला अपन बदला ले, चल, बदला ले ला। अबे, ठीक से दौड़ा बे। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। ओ, पुलिस ट्रेनिंग ट्रेनर आप ही मन हो का? हाँ, मैं हरँव ट्रेनर। हाँ, उही मार्फत से महूँ आ हूँ, ओ पुलिस बनहूँ कहिके। तैं पुलिस बनबे भाई? हाँ। तैं ह तो सियान हो गे हस गा। नहीं, 2 महीना बचे हे अभी। 2 महीना बचे हे? हाँ, 2 महीना बचे हे। हाँ सर, तो ट्रेनिंग करे बर महूँ आ हूँ। फॉर्मेलिटी पूरा ला ले हूँ। हाँ, हो गया पूरा? हाँ, 2 महीना बचे हे अभी। कर डरबे? हाँ, 2 महीना सर्विस कर। ट्रेनिंग कर डरबे? हाँ, कर डरहूँ, ले ना, बताऊँ ना। अच्छा अच्छा आदमी के निकल जाथे ट्रेनिंग में। नहीं, नहीं, मैं रोज बहिर बट्टा बैठ के आता हूँ भाई। हाँ, हाँ, कर लूँ, कर लूँ साहब, कर लूँ। कर लेबे ना? हाँ, कर लूँ, कर लूँ। ले ठीक हे, कल आबे त। काली आहूँ? हाँ, 6 बजे आबे। कते ग्राउंड में आहूँ? यही ग्राउंड में आबे। चल ठीक, नमस्ते सर। हाँ, नमस्ते, नमस्ते। अरे, ये कोन हे रे? का हो गे? तहूँ ट्रेनिंग करे आए हस का? नहीं यार, ट्रेनिंग करने आए हँव। का? वो ट्रेनर मोर मामा के बेटा हे। अच्छा, मिले आए हँव। सगा पहुने आव कहि दे। बाकी मैं तो ट्रेनिंग पुलिस वाला करत ना। हाँ। अरे, मैं छोड़ चुके हँव। हाँ। तो मैं एसआई के तैयारी करत रहेंव, 2014 के बात हे। अच्छा। ले जाओ, ले जा, देखा था मछली के दे। अभी लेकिन नहीं आए, मैं मिले बस। अच्छा। ले, ले जा, मिल ले, हाँ, हाँ, ले, ले, ठीक है, बाय बाय। मोर का हो हे? चल, कोई बात नहीं है, अभी इसने ट्रेनिंग में हो सके। मोला पुलिस बना लेवा सर, मोला पुलिस बना लेवा सर, मोला पुलिस बना देवा सर। सर, मोला पुलिस, तुम्हारे पाँव पर, तुम्हारे पाँव पर सर, मोला पुलिस अबे, अबे, छोड़ पहले, पहले छोड़, छोड़। मैं पुलिस बनना चाहता हूँ सर। तैं पुलिस बनबे? हाँ, मैं पुलिस बनी हूँ सर, मोला पुलिस बना दो सर। मोला तत्काल पुलिस बना दो सर, आजे बना दो पुलिस। अबे खाए के का पुलिस अभी बन जाबे तत्काल? हैं? ओकर बाद ट्रेनिंग करे पड़थे, पेपर दिलाए पड़थे, तब जाके पुलिस बनथे। तो यहाँ ले बहुत झन बन गे पुलिस कथे। हाँ, तो बन जाथे ना, तो ओकर लेकिन थोड़ा मोला आजे बना दो, बहुत जरूरी काम है अभी, पूरा तत्काल बना। आजे, आजे सूरज बन के बन। खाए के बे, खाए के अभी खा लेबे त पुलिस बन जाबे तैं। तब कैसे बनही? ट्रेनिंग करबे, हाँ। पढ़ाबे, हाँ। पेपर दिलाबे, हाँ। तब जाके पुलिस वाला बनबे। ऐसे? समझे? तो मैं मोर काम हे तोला ट्रेनिंग देके। हाँ। मैं तोला ट्रेनिंग करवा दहूँ। ओकर बाद पढ़ाई लिखाई तोला खुद करे ल पड़ही। पढ़ लिख के ओकर बाद तैं बनबे पुलिस वाला, समझे? पुलिस बन जाहूँ, पुलिस तो हाँ। बन जाबे। काकर में रहे तैं? हाँ, शिवा एकेडमी में आए हस। मैं तोला एकदम मस्त एकदम ट्रेनिंग तो करवाहूँ तोला, ठीक है? सुन ना, ढोल ढोल ले अभी एक नाव वाली सेवा। ओ, सियान असन हा? सियान टाइप के होगा। हाँ, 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 हाँ। चल, मैं जवान टाइप दिखत ना। हाँ, ओकर ला तो जवान हस थोड़ा। मैं बन सकत हूँ ना पुलिस ना? अगर पुलिस बन जाहूँ ना सर, तो 2.25 करोड़ धान अउ 1 काठा चाउर देहूँ। ले रे, ले, तैं पुलिस बन जाबे। हाँ। ठीक है, काली सुबह तहूँ 6 बजे आबे। 6 बजे? हाँ, थोड़ा अउ टाइम ऊपर करना, 7 बजे कर दो। मैं बिहन्ना सूत, ओतका मोर नींद मत छपत ले, ले, 7 बजे। ले बे, ले, ले, तैं 7 बजे आ जाबे, हाँ? चल। ले, ठीक है। एक आध दू चार दिन के फ्री लगथे, तो। अबे, पुलिसो वाला बनना है, गेपो करना है। रोज, रोज, रोज थोड़ा, रोज ट्रेनिंग नहीं। रोज ट्रेनिंग होथे हमर की, रोज। ले ना तो एक मेहनत करही, उही सफल होहय। मेहनत, सफल होना है कि नहीं होना है? तोला पुलिस वाला बनना है कि नहीं बनना है? पुलिस वाला बनी हूँ। हाँ, तो मेहनत करना है, एक दिन नहीं गैप करना है, समझ गए? मैं पुलिस वाला बनी हूँ सर। हाँ। मैं रोज मेहनत करी हूँ। हाँ। लेकिन बीच बीच में आए करी हूँ। बीच बीच में नहीं आवे। गरी खेले जाता हूँ। वाह। चलो बे। हाँ। कल आ जाबे 6 बजे। हाँ सर, हाँ। ए, सुन ना जी। हाँ जी। मैं पुलिस में ना हाँ। सब कागजात, फॉर्मेलिटी वगैरह सब जमा कर दे हूँ। हाँ। अब काली जुवार मोर ट्रेनिंग हे, मैं ट्रेनिंग ले बस होए हुआ हे समझ के चलते हैं। ठीक है ना? आधा हो गए। अब सिर्फ वो ट्रेनिंग करहूँ अउ पेपर में बैठ जाहूँ, होना छूना हूँ पास। हाँ, तो जल्दी शादी कर दो। बिल्कुल, बिल्कुल, बहुत ना मोला तो अब उबुक चुबुक हो गए, माँ कसम। हाँ, तो पहले पुलिस के नौकरी पकड़ ना। हाँ, ते टेंशन मत ले, कल साहब हे ना, हाँ। ट्रेनिंग में 6 बजे बुलाए हे। हाँ। अब कल ट्रेनिंग जाहूँ, ट्रेनिंग में वो, हाँ, हाँ, हाँ। मैं तो पास हे, अब अनुभव से, है ना, फिर करबो। पास हो जाओ। चल ठीक हे ना, हाँ। फिर मिला तो फिर अउ मिला थे। जल्दी बताबे। आज मैं जल्दी तोला खबर करहूँ, आय। हाँ। बताए बर मैं आत रहूँ, ले जाए। चलो, ठीक है, जात हूँ। हाँ, हाँ। हाँ, जात हूँ। अही आए के टाइम हे तुम्हार? साले हो, पुलिस बनना है बोलता है भाई, जल्दी आ नहीं सकते हो। और साले मुंडी नीचे करके रखो भाई। सर! बस! यही आने का टाइम है भाई? सर! यही आने का टाइम है? आज तो 6 बजे आहूँ, कल से ना 4 बजे आहूँ, 2 घंटे एक्स्ट्रा करहूँ ट्रेनिंग। कल से 4 ही बजे लगाऊंगा बे। हाँ, यस। तुम लोगों का बहुत हो गया। यस। कोई ना, डिसिप्लिन नाम का कोई चीज नहीं है तुम लोगों के ऊपर। सर। कल से सबको जल्दी आना है, समझ गए? सर, यहू मन पुलिस के ट्रेनिंग में आए हैं। तो का जीत के आए हैं बे? हाँ, मछली पकड़े के, गरी खेले के नाम से आए हैं का? हम नड्डा तले आए हैं साले। हैं? ये मन पुलिस बनी सर। नहीं, हमारा मुन्ना सुबह मॉर्निंग वॉक चुप है। लोटा धर के साले आता। तोला बोले नहीं आ कुछ के कुछ। हाँ, लो सर, फिर ट्रेनिंग चालू करवाओ ना। चलो, लाइन में लगो। महूँ लगों ना सर। बीच में आन दे, बीच में आन दे, बीच में आन दे। नवा महीना सीखी। नवा नवा सीखा। परेड सावधान। परेड विश्राम। गोल कुंडली। अबे थोड़ा धर मरीन ता। चलो, सावधान, विश्राम। पसली ल मार दे सर। देख ना सर, अब खड़ा हो नहीं यार बीच में, थोड़ा धर मरीन ना, नहीं तो हाथ घुसा पर हिट मत की बे। ये पसली ल मारिस हे, ये उड़ा आओ, गत ले आओ। अबे, अभी इतनी ट्रेनिंग में एक दिन सावधान विश्राम हाँ, ले, ले सर। लंबा कूद अभी, चलो। ऊंचा कूद, दौड़ बचे। पुशअप के लिए पोजीशन ले लो। पुशअप। कैसे मारते हैं पुशअप? ऐसे सर। अबे वो दंड बैठक है। बोझवा। सर बताओ सर, प्लीज। पुशअप कैसे मारते हैं भाई? ऐसे सर। तो मार के दिखा दो। हाँ, इसी के जैसे मारो। देखो कैसे मार रहे पुशअप, देखो। अच्छा सर, सर, हाँ। एक बात रहिस हे। हाँ। ये तो नवा नवा आए हे। हाँ, हाँ। हमन तो जुन्ना अन, 100-100 घो मार लेबो। हाँ। त एला जल्दी ट्रेनिंग देना हे ना, त एला दसे घो मरवा, लेकिन एकर ऊपर में ना आदमी बैठार के मरवा जल्दी से। बात तो तैं सही कहा था। है ना? चलो, पुशअप मार। जा, बैठ जा, बैठ जा, एकर ऊपर में बैठ जा। रहा, रहा ना, रुक ना। ए, चल। एक। उठ। उठ ना। उठ। सर, एक गाय सर। हो काम दुए घो मा। उठा, उठा रे। उठाओ, उठाओ उसे, उठाओ। मैं तो ट्रेनिंग मारे हे बाबा। चक्कर। चल, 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 हम लगे, ट्रेनिंग होती सामने लाओ उसको। ए भाई, मैं रेंगे नहीं सकत हूँ। उठा ले रे भाई। उठा, उठा। जोशे जोश मत बाबा, ट्रेनिंग क्या है? हम चल। सामने रखो भाई। रख, रख, ही तो रख बाबा। त ट्रेनिंग कर बाबा, ठीक? तो ट्रेनिंग करबे, एकदम बढ़िया। चला। अच्छा, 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 अच्छा। ए दाई। हाँ, हाँ। ढोलढोल। हाँ, कौन है रे? मैं आए थे। ट्रेनिंग करत। ट्रेनिंग करत है? ट्रेनिंग में हूँ। ट्रेनिंग में है? कहाँ बैठे हैं? कहाँ है सर, कहाँ है? ओ, आगू डहान। आगू डहर हे। ट्रेनिंग करत हूँ। महूँ बर जब ट्रेनिंग करे ही, महूँ तो आए हूँ। तेकर ले जा ना बेटी, माँ मत चाट। तो तोरे सन ट्रेनिंग महूँ करते रही, महूँ सुतते थोड़ा। अरे मत ना यार, मैं ट्रेनिंग में हूँ। हाँ? ट्रेनिंग में हूँ। ट्रेनिंग में है? हाँ। हाँ। कहाँ है ट्रेनर साहब? अरे वो डहाने जा ना यार, आगू डहान ट्रेनिंग में। हाँ। आगू में है? आगू डहान है। ले तो ठीक है, ते ट्रेनिंग कर। हाँ। मैं ओती ट्रेनिंग करके आता हूँ। हाँ, जा ना, जा ना। ठीक है? जा ना भाई। अरे ओती ले तो ही यार, मेरा अच्छा लगथे यार, ही मैं ट्रेनिंग। अरे जा ना यार, कल जाके तो मैं ट्रेनिंग में रहन दे ना। मतलब, सर कहे हवय कि थोड़ा पेड़ के छाँव में इसने उधर के रहना है भाई। हाँ, ट्रेनिंग है कि सोला। ऐसा है भाई। हाँ यार। महूँ जात का, इसने ट्रेनिंग महूँ। अरे जा ना यार। इसने ट्रेनिंग महूँ कहियो। ट्रेनिंग दे साहब। रुका बे, गेट। हाँ, हमार ट्रेनिंग तो हो गई। कितना राउंड मारे हो? पूरा 15। पूरा 15 राउंड सर। 15 राउंड मारे। जा। देख रहे सब पसीने पसीने हो गए। जा लड़की लोग, जा। सर। वो अलाल बाबा तो बैठे हैं, ओला कुछ करवाबे। उसको मैं देखता हूँ। हाँ, बोरी उठवा ले। साहब, दो बार और दौड़वा बोरी। हाँ, बोरी उठवा। वही बोरी दौड़। ठीक है ना? चल, चल। ठीक है, चलो, बोरी देख। सर! आ गए। बहुत जल्दी आ गए क्या? बताते रहे मैं थोड़ा सा लेट हो जाता मौका में से। वही कहा था, बहुत लेट हो गए। बहुत लेट हो गए? मतलब बहुत जल्दी आ गए सर, हाँ? एक काम कर। आज की मोर ट्रेनिंग खत्म। आज के तो ट्रेनिंग खत्म, कल फिर जल्दी आबे। कल अतके टाइम हाँ? हाँ, इतके टाइम आबे जा। मतलब मोर साँय साँय ट्रेनिंग होथे सर, ऐसे लगत तो राय राय साँय साँय ऐसे। अच्छा, आज के मैं ट्रेनिंग टिक लगा दो कि आज मैं टिक लगा दे जा। हाँ, जा। चल ठीक जा। अबे ये कौन सा ट्रेनिंग है बे? पुलिस। ऐसी होता है बे ट्रेनिंग? कैसे करना? चल उठ बे, उठ। 50 किलो का तो बोरी है, उसको पकड़ो, दो राउंड मार के आ जा। उठ। पुलिस बनूंगा बोलता है बे। कदे करे बोरी? साले डोकरा। बोरी कदे करे? जा। वो देख 50 किलो बोरी है। वो देख तो सर, हाँ, ढोढोल ला ट्रेनिंग में बोरी ल उठवाए बर। देख ना, देख ना, मजा है उठाए में। उठाही ढोढोल ला बोरी ला ना, तब ट्रेनिंग कैसे ते पता चलही। मजा ही रे, मजा ही रे, देख। चलो, उठा बे इसको। हाँ? उठा। उठा। मात्र दो राउंड, मात्र दो राउंड है। चलो। उठा बे। साहब! अबे पागल! ऐसे उठा दे बे। साले जोजवा। उठ बे। उठ। अलग ऊंचा। अबे कंधे में उठा, कंधे में उठा इसको। एमे? हाँ, इसमें उठा। साहब, उठा। अबे उठा ढंग से, ये क्या कर रहा है बे? कुछ नहीं साहब। कॉमेडी शो में आया क्या बे? नहीं, वो हवा खुल गए साहब। हवा खुल गए। साले नहीं तो। उठा बे। हाँ, उठा। साहब, साहब, पानी। पानी? पानी। मैं लेके आता हूँ। हाँ, मैं उठाता हूँ। पानी, पानी। ढोलढोल। हाँ। चले घर। हाँ। अभी तक ट्रेनिंग करते छस? उठा, उठा कहिथे। अरे मोला साहब कहिसे तोर आज के ट्रेनिंग खत्म। तो हो गया। मैं खुद तो गए रहे साहब तीर, मैं कहे मैं ट्रेनिंग में आया हूँ सर। हाँ। जय हिंद कहे मैं, ऐसे करके मैं खुश हो गए साहब। पुलिस वाले देख, पुलिस वाले में ऐसे करे पड़थे तो। मैं सब में आ गया हूँ बे, फर्स्ट नंबर। फर्स्ट? फर्स्ट आ हूँ साले, एके ठन अड़चन जात हे, उठाथों तो हवा खुल जाथे। खाली पेट हे साले हे। ये लो उठा कंधा में रख किस, साहब अभी उती गे कन उचा के रख देते का भाई? जिंदगी मौत के सवाल है यार, मोला टूरी चाहिए भाई। तब तो भाई जब थोड़ा जबरदस्ती अलहन मोर नाम हो जाएगा। हूँ साले ले न, एक कन कंधा में रख देते, एदे में तहन साहब आ जातिस। देखा थोड़े हो भाई। बहुत खड़ूस साहब है फिर। नहीं देखा थे कन। चल ऐसे घूम। ऐसे घूमो। हाँ। हाँ। चलो ते घर। साहब मत आ जा। ले, उठा, उठा, उठा। उठा। आओ, उठा ले, उठा ले। हाँ, ओए कति ले। ओए कति ले, तैं अपन कति बल लगा ना। अरे अपन कति लगा, अपन कति ले। मोर कति पूरा उठे ढोल ढोल। तैं अपन कति लगा, अपन 50 परसेंट उठाते रहो। उठा, उठा, उठा। नहीं उठाथे। आ तो साहब का बला। बड़ा मुश्किल हो। चल, चल, दौड़, दौड़, जा। दौड़, दौड़। जल्दी जा, जल्दी जा। साहब, उतार ना। उतार ना। अरे। हो गे साहब ट्रेनिंग। ट्रेनिंग हो गे साहब। हो गे। हाँ? जा, जा, हो गे तोर ट्रेनिंग। हो गे ना? हाँ, जा, हो गे तोर आज के ट्रेनिंग, जा। हाँ, हाँ। सावधान, विश्राम, सावधान, विश्राम। अब देखो, देखो, तुम लोगों को आए बहुत कम समय हुआ है, लेकिन बहुत कुछ सीख गए तुम लोग। Yes sir. Yes sir. Running भी अच्छा कर लेते हो, ऊंची कूद भी कर लेते हो। Yes sir. और बाकी जितना भी है, हम सब लोग अच्छे से कर लिए हैं। Yes sir. बस हमको लंबी कूद और करना है, उसके बाद आप लोगों का सिलेक्शन 100%। Yes sir. कौन सा एकेडमी? शिवा फिजिकल एकेडमी। तुम लोग मेरा नाम रोशन करोगे। Yes sir. मुझे पूरा विश्वास है। Yes sir. चलो, तो अब करते हैं लंबी कूद, ठीक है? Yes sir. चलो। देखो ढोल ढोल। Yes sir. तुम्हारा हर चीज जितना भी कराए हम लोग, जी हाँ। ऊंची कूद, दौड़ भाग, हर चीज में तुम्हारा परफॉर्मेंस बहुत, बहुत निच्चट, बहुत खराब है। जी हाँ, क्या करूँ सर? इस बार लंबी कूद होगा। हाँ। उसमें मुझे तुम फर्स्ट होना चाहिए। बिल्कुल सर। तुम्हारा फर्स्ट नंबर में नाम आना चाहिए। जी, जी हाँ। तब तो ठीक है। ठीक है सर। पूरा कोशिश करना। बिल्कुल 100। पुलिस बनना है ना? बनना है सर। ठीक। ठीक सर। हाँ, चलो। लंबी कूद सर। हाँ, लंबी कूद। मेरे को अच्छे से देखो। Yes sir. मैं कैसे लंबी कूद कूदता हूँ। जी। Yes sir. अरे बाप रे सर, एक नंबर का कुत्ता है यार। सही बात। माँ कसम मानना पड़ेगा, एक नंबर का कुत्ता है यार। हाँ, कुत्ता है। कैसा कुत्ता है बे? मैं सोच रहा था सबसे अच्छा कुत्ता है करके, तू तो सबसे बेकार और खराब कुत्ता है। ऐसे कुत्ता है बे? हैं? चल बे, तेरा ट्रेनिंग हो गया पूरा, तू निकल। हो गया। तू निकल, तेरा ट्रेनिंग पूरा हो गया, तू निकल। हाँ। तू निकल जा। सर। जय हिंद। आज फेर आए हंव, आज मोरे ह 90वां दिन हे। 90वां दिन हे ना? हाँ, 3 महीना पूरा कोर्स खतम हो। पूरा कोर्स खतम? हाँ। सब में पहले नंबर में ना? हाँ। शाबाश। ठीक है सर, मैं जाऊँ? जा निकल। और मोर भर्ती वाला फार्म, पुलिस वुलिस वाला? वो हो जाएगा तेरा। हो जाएगा ना? हाँ, ठीक है। रिजल्ट हो निकलेगा। पाँव लगत सर। पढ़ाई करना है। हाँ। पढ़ाई करके ही निकलना है, समझ गए? हाँ सर। ट्रेनिंग हो गया। हाँ। अब पढ़ना लिखना अपना। हाँ। और उसके बाद पेपर पास कर लेना। तो पास हो जाऊँ मैं? पास हो जाएगा। ठीक सर। पास हो जाएगा। हाँ सर। जा। कैसे ढोल, कैसे आकर था आज? तो ट्रेनिंग हो गई। अरे मोर ट्रेनिंग हो गया कंप्लीट। मोर बस के साहब है, तब पुलिस बन जाबे तो पेपर फंस जाबा। भाई। हाँ। ये सबके बस के बात नहीं है भाई, कोई मतलब नहीं है रे पुलिस बनना। अरे नहीं चले दादा, कहीं चीज में पासे नहीं हो सके। हाँ। ये ते काम ला छोड़ रे भाई, ये टूरी चकल लस वाले बात ला स्मार्ट नहीं देखना है। एबड़ी खेबड़ी दतली मंजली बिलई मुंह के तहू दिखी, अउ तरिया म गरी खेले ल जाबो भाई। ये हमर बस के बात नो हे रे। तो मोर ट्रेनिंग के का हो है? अब देखे जाही बे, आर्डर आही त चल देबे, चल तरिया जाबो गरी खेले। गरी खेले ना? चल भाई। यहाँ नहीं आना है दोबारा। नहीं आना है रे, नहीं बनना है पुलिस रे। एकदम लंबा पाए है, इसे लगत तोला तो। लंबा पड़ गए भाई। भाई के ढोल ढोल चल यार, किस्मत में नहीं रहिसे तो का दिक्कत है, ट्रेनिंग तो करे हन अपन, कति मेहनत करे हन। भगवान कसम ढोल ढोल, अगर ओकर डौका ना पुलिस वाला नहीं रहतिस ना, हाँ तो कुचरत ले मारतेंव। सही कहा था भाई। तोर कारण मैं चुप हूँ अभी।